ॾाढा अर्ज़ थियो त कुल ख़ल्क़ जा ख़ालिक ही मुंहिंजी सदा साईं पूरी कर, ज़ालिम जे घेरे खां मूंखे हर कंहिंखे बरी कर, मखलूक पंहिंजी तेन कॾहिं कहर ज़री कर, मोहताज मूंखे ख़ल्क़ जो कॾहिं न वरी कर, हर हाल जी हर ॻाल्हि जी तोखे ई ख़बर वा, सभु ज़ेर आहियूं तुंहिंजा मथों तुंहिंजो ज़बर वा। यूनुस के मच्छी पेट मां तोई त बचायो, यूसुफ के कढी खूह मां तो तख्त पुॼायो, हुसैन खे तुंहिंजे ई ख़ुदा इश्क कुहायो, हिकु जाइ ते खारो तो मिठो बहर वहायो, छा मां लिखां मान वॾो शान वा तुंहिंजो, हथ मुंहिंजे कलम ते वॾो अहसान वा तुंहिंजो, फिरौन जो मिस्र में अञा लाश रखियो आ, ज़ालिम न हितां जो को उतां सबक सिखियो आ, कर माफ़ ख़ुदा कहर तुंहिंजो ॾाढो ॾुखियो आ, खरबन जे हूंदे पोइ बि इंसान बुखियो आ, सूरन जी ख़बर ख़ालिक़ अकबर तो ॿुधायां, कर बख़्श तो ऐबन में घणा ॾींहं विञायां, ऐं मुंहिंजा ख़ुदा मूंखां जुदा न पंहिंजो ज़िक्र कर, बसि पंहिंजी मोहबत जो घणो मूं ते असर कर, सदके तूं मुहम्मद जे मूं ते मेहर नज़र कर, ॼाणी तो मूंखे तोखां कहिड़ो हाल लिकायां, तुंहिंजो ई आहियां तोखां सवा कंहिंखे ॿाॾायां, कुल बहरे फलक में वॾो लश्कर तो हलाईं, पत्थर में लिकल जीत के रोज़ी तो रसाई, आ राज मगर राज में कंहिंखे न ॿुधाई, महबूब के मिंटन में मथे अर्श घुराई, भरे झोल मोहम्मद जो टिमटार ॾिनो तो, बख़्शी तो गुनहगार बेड़ो पार ॾिनो तो, बिना तुंहिंजे हुक्म खान हवा कख उॾाए, ताक़त बिना पाए को अर्श अॾाए, अहदा खां सवा तुंहिंजे को ईसा खे बचाए, हाजत न सलेमान जी हिकु रोज़ खाराए, जुमन जी शफ़ायत के ख़ुदा ज़ेर गौर कर, बस करम खपे साईं मूं ते मेहर।